घर में कुछ राशन पानी नहीं है जी, कुछ चावल वावल ले आते तो बना देते। हाँ यार, तहूँ कहत हस, सही बात कहत हस। ये देख ना, दिवाली तिहार तक ये दिन नजदीक आ गए हे, हैं? अउ 5 पैसा, पैसा कौड़ी तक नहीं है। अब महूँ हा थोड़ा धंधा पानी में जाहूँ कहिके कहत हूँ, कबाड़ी वाबाड़ी बीने बर, उही बेच भांज के गुजर बसर करबो भैया, का करबो घर में भी कुछ नहीं है जी, और कुछ भूख भी लगत हवय, कुछ खाए भी नहीं है त। ऐसे का? हाँ। अब ले ना, काकरो घर ले, पड़ोसी घर ले 1 किलो चाउर मांग लेबे, दुकान में जाके कन उधारी मांग लेबे। घर दे असन तको नहीं करत हे जी, के हम अगर उनकर घर के हमन चार डब्बा चाउर लागत हवन। ऐसे का? त, अउ दुकान में कम से कम 500 हमर उधारी हवय। त तें दुकानदार ला हाथ वाथ जोड़ के, ले भैया, मैं पैसा तोर काली दे दूँ करके, ते छोड़ा उड़ा के सामान ला लेबे। अब एक कन महूँ हा कबाड़ी बीन के अउ आ जातेंव, तान एला धर के मैं मंडी जाके उहाँ बेच बाच के आ जातेंव। तान सब सामान, समादो के समादो हो जाही, अउ दू पैसा दिवाली आथे, पैसा कौड़ी तक हो जाही। हाँ। सुन ना जी। ओए। अउ मैं ऐसे कहत रहेंव जी, 4 साल हो गए दे जी साड़ी ल पहिनत हंव। हाँ जी। त ए साल दिवाली बर कम से कम नवा मोर बर एकाध ठन साड़ी ले देते, अउ अपनो बर ए दे चड्डा ल पहिने पहिने घूमत हस जी, कतका दिन हो गए, पेंट वेंट ले लेते अपनो बर कहत रहेंव। ले ना, ये दे कबाड़ी माड़ी अगर मिल जही, अगर पैसा कौड़ी हो जही ना, तो ए साल तो मैं परफेक्ट साड़ी लेना च लेना है। मान लो मोरो बर ले लूँ कपड़ा, पैंट शर्ट, नहीं मिलही ना, तो कोई कर ले उधारी बाढ़ी, हल्का मल्का उधारी बाढ़ी करके लेबोच, लेकिन ए साल कपड़ा लत्ता लेबो, है ना? तब मैं कन में निकलत हूँ, मैं हूँ धंधा पानी में, तो दुकान चल देबे, हैं? हाँ। ठीक है ना? ले ते खा पी लेबे, हैं? हाँ। मैं जात हूँ, हैं? पापा, फटाका लाबे। का चीज? फटाका। हाँ बेटा, तोर बर ना, ये काम धंधा बढ़िया चलही ना, तहन तोर बर बढ़िया बढ़िया वाले फटाका लाहूँ, आय? आय बेटा, जा घर में जा बेटा, मम्मी हवे खाना मांग लेबे, आय? हाँ। मोनी। हाँ? काय करत हस यार? ए, साफ सफाई करत हूँ जी। सुन ना यार, बड़ा समस्या हो गया यार। का हो गया? वो का गे हे, अब कबाड़ी आज धंधा पानी ढंग से नहीं चलिस। ए दे 80 रुपया के बिक्री करे में बेचे हम, 80 रुपया होइस हे। अब 80 रुपया में का होथे? चाउर दार, साग भाजी, नून तेल, कपड़ा लत्ता भी लेना है। करे जाए तो मोर समझ में नहीं आत यार, काय करबो यार? 80 रुपया में का होही जी? मैं का कहिथंव, हाँ। 4-5 हजार जा ककरो तीर उधारी मांग ले। कम से कम ए दर तिहार ल कइसनो करके निपटा लन, ओकर बाद फिर महूँ काम करे ल चल दहूँ जी तोरे संग। अभी तिहार माने बर 4-5 हजार उधारी मांग ले? हाँ। काकर कर जाओ यार, मोर समझ में भी नहीं आत ओखर कर जाना जी। हैं? वो का नाम है ओखर? वो सूर्या? सूर्या, हाँ। हाँ, हाँ। वो पैसा वाला है जी, वो देखथस अपन लइका बच्चा मन बर रोज के रोज कपड़ा लत्ता का का लेवत रहिथे। त ओकरे कर ले 5000 मांग लूँ, हाँ। अउ तिहार मान के खत्म पैसा कमा के दे देहूँ कहिके बोल देत हूँ, हैं? ले ठीक है, त मैं जाऊँ? हाँ। हाँ, ले जात हूँ। चल गा, ये छोट कुंवर दाई घर जाहूँ, ओकरे कर ले पैसा कौड़ी उधारी मांग के लाहूँ। कोई हे का दाई? काय बेटा? काय रे ढोल ढोल बैठ, काय बेटा? अरे, का कहिबे दाई, एक ठन समस्या लेके आए हों। का समस्या है बेटा? अरे, बहुत बड़े समस्या हो गए हे। हाँ। का हे, ये दे दिवाली तिहार हे, नजदीक आ गए हे। हाँ। अउ मोर काम धंधा में अभी ठिकाना नहीं है। हाँ। त घर खर्चा बर चूना, माटी, राख सब दुनिया भर पोतई लिपाई करे बर। अब एक झन तो लइका हे मोर, टूरा लइका। हाँ। ओकरो बर 10, 20, 25, 50 के फटाका वटाका ले देतेंव, एक ठन कपड़ा लत्ता ले देतेंव। हाँ। तब पैसा कौड़ी नहीं है, 2-4 हजार होतिस ते थोड़ा चला देते दाई कहिके कहत हंव दाई। त मोर बेटा, कथे कहे चोर घर ढेंकी मांगत हस रे। मैं हा अभी साग भाजी बिना घलो मरत हंव बेटा। कामा के पाहूं रे, मोर तो कोनो पोसइया नहीं, न मोर कोनो देवइया नहीं, न मैं कमाए सकंव। नहीं हे बेटा, मोर 1 रुपया नहीं हे रे। दे दे दाई, अतिक मन आत्मा मत दुखा दाई, एकदम विश्वास करके मैं तोर करा हंव दाई, ज्यादा नहीं तो 2 हजार तहूँ दे देते। त 2000 का 2 रुपया नहीं हे मोला। तैं तो 2000 कथस रे बाबू। नहीं हे दाई पैसा। नहीं हे बेटा, 1 रुपया नहीं हे रे मोर। जा तो कोई एक आध झन मिल जाही तेकर से। जेकर घर कमिया हे बेटा, तेकर घर जाते तो उहाँ पाते रे, अउ मोर घर कहाँ पाबे? हैं? ले बता, तोरे नजर म दिखत हे कि का कमावत हंव, का कुछ नौकरी म हंव, ते मोर बेटा हे तेन कमावत हे, ते बहू हे तेन कमावत हे। ले चल ठीक हे दाई, ले, ले जा। बेटा, नहीं रे, ले चल ठीक हे, ले बैठ दाई। अरे, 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 रुक तो सूर्य भाई, रुक तो। एक ठन समस्या लेके आए रहेंव भाई। का हे कि ये दे दिवाली तिहार आत हे, दिवाली तिहार आत हे ना, त लोग लइका बर पैसा कौड़ी तक नहीं हे, फटाका रंग रोहन ले बर, चूना माटी घर लिपई पोतई काम हे। अब मोर काम धंधा का भी ठिकाना नहीं हे। 5000 रुपया उधारी दे दे भाई, 10-20 के मोर लोग लइका बर फटाका ले लूहूं। अउ मोर एक झन तो लइका हे, है ना, अउ एक झन मोर बाई हे, बाई बर साड़ी वाड़ी ले दूं। 5000 कइसनो करके दे दे। अउ वो पैसा ला जइसे दिवाली मनाही ना, मैं बाइज्जत ब्याज सहित वापस कर दूं भाई। हो गे, मैं बोला। हाँ। सही बतात, मोर से 1 रुपया नहीं दे बर यार, काबर बताओं? हाँ। दीपावली लगिस ना, हाँ। धनतेरस के दिन 3 एकड़ के मैं ब्याना दे काट डरे हूँ, प्लस घर में सामान सट का लाख 1.5 लाख के भरे हूँ। छोटे भाई बदे तिही पल्सर ला नवा लेके आए हूँ, 30-35 हजार के छोटे गुड्डू को फटाका ले दे। हाँ। ऐसे तैसे करके ना 10-15 लाख रुपए अइसने उठ गए हे मा। कहाँ ले दे पाहाँ बता ना, दे दे भाई, कुछ तो दे दे भाई, दे दे यार भाई। नहीं होय ना। अरे दे दे भाई। अरे अतका हिम्मत कर यार, अरे ज्यादा नहीं तो 1-2 हजार तो दे दे भाई। नहीं हो पाए, वापस कर दूँ यार। नहीं हो, नहीं हो, नहीं हो। नहीं हो सके यार। हाँ, हाँ। अरे दे दे यार भाई। जा ना यार भाई, गेन यार, दिमाग चाट दे, भीख मांगा टाइप एकदम से मांगत हे, जब नहीं हे बोलत हे समझ में नहीं आवे। एकदम गरीब मन टाइप हाथ गोला फैलात हे, तोला दे दे अभी त जा तोला बोलबे, ओ हाय मैं ठेका ले हवा सबके। ले यार भाई मत दे, लेकिन निकल बे भाई के चल। मत बोल निकल, निकल, निकल। हाँ। साला दिमाग खराब कर दे, जानत हे दिमाग के टेंशन एती तेती अभी। तुम कैसे करत हस रे बेटा? ये दे तिहार आथे, अब लोंदी खवाहूं तहूं ला। कहाँ गए, आत नहीं एखर पापा हा, कतका टाइम हो गया। अरे का का चटक गे एखर शरीर में पूरा। अरे सुन ना जी, ते कैसे करत हस पीला ला? ए का का चटक गे जी एखर शरीर में, तेने मन ला निकालत रहेंव। सुन ना जी, हाँ? गे बर गे रहेंव, पैसा कौड़ी जानथस ना, जितना रईस आदमी मन रहिथे, अपन आप ला बहुत ठसन मारथे अउ बदमाश होथे तेला। अब मैं एकदम कलप कलप के मांग डरे हूँ गा, 5000 दे दे भाई, 5000 दे दे भाई, जैसे दिवाली तिहार मनाही अउ ला के मैं तोर पैसा ल वापस कर दूँ कहिके। तो का किस? अरे नहीं, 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 कोई पैसा कौड़ी नहीं है किदिस। अउ साले ह सब दुनिया भर ला कर्जा मारथे, मैं केहेंव ब्याज तक दे दूँ केहेंव, तिहन नहीं मानिस जी। अब कैसे करबो अब जी? कपड़ा लत्ता लेबो तो चाउर दार, साग भाजी, नून तेल, या अब लइका फटाका मंगाए रिहिसे। सुन ना जी। ओए। बड़े आदमी पैसा वाला मन के तिहार हवय। अब हमर तीर पैसा नहीं है त का करबो? हम एक ठन दिया ला जला के ना तिहार ला मान लेबो। अउ रही गिस बात कपड़ा लत्ता त जरूरी नहीं है। अतका दिन ले तो गुजर बसर चलते हवय ना। हाँ, हाँ। तिहारे बस म नवा नवा कपड़ा ले लेबो ना, तो हमर जिंदगी भर नहीं चल जावे जी। सही बात ला कहत हस। तो जतका हमर पास हवय, जतका हमन भगवान के देन हे, ओतके म हमन खुश रहिथन। अउ ज्यादा कखरो तीर उधारी उधारी मांगे के वजह भी नहीं करन हमन, है ना? चल भई गे, अइसन हे, तिहार मना लेबो। त 10 रुपया दे दे ना, वो सुरसुरी वगैरह ला लूँ 10 रुपया पैकेट वाले। हाँ। लइका बर। हाँ, अउ लेते सामान उमान समगम कर लेबे, चाउर दार, साग भाजी, नून तेल के, हाँ? हाँ। ले ठीक है, हाँ। त मैं फटाका लेके ला लेथों ना। हाँ। हाँ, हाँ। ए, बोल। मैं पूरा बस्ती तोर खोज डरे भाई, मोला माफ कर देबे यार, मैं बहुत बड़ मोर से गलती हो गया। का गलती कर डरे हो भाई? दिन तिहार हे, पैसा मांगे ला। हाँ भाई। गिड़गिड़ाए मैं तोर खरी खोटी सुना, जो कुछ भी मोला क्षमा कर देबे। वो मैं फटाका सटाका ले एती तेती दुनिया भर के मोर कोई मतलब के साल के दीपावली नहीं हो। काबर, किसे? अरे, का हो गया? 30-35 हजार के फटाका ले रहे मोर छोटे गुड्डू बर। हाँ, हाँ। मोर गुड्डू के हाथ जर गए। हाँ। हॉस्पिटल में भर्ती है यार। ओहो। अरे मोर ना गलत तोला अपशब्द बोले, गलत करे, जो भी दुनिया भर के थी, तो थी, ओकरे फल मोर लगा थे। हाँ। मैं तो 2000 रुपये नहीं दे लेता है, 2000 ही रख। हाँ। अउ ये दे 2000 तैं हव रख। हाँ। धूमधाम से करबे। हाँ। आज के बाद ना अइसना 4000, 5000 में हर साल दीपावली बराबर कर दूँ। धन्यवाद भैया। अरे हाथ मत जोड़, हाथ मत जोड़। ले ठीक है भाई, मोर लोग लइका बर, मोर भाई बर। मोला माफ कर दे। हाँ, माफ है मोर तरफ से, माफ। सुन ना, सुन ना। हाँ। ए पैसा ल तैं मोला वापस मत करबे, अइसना मैं ना अपन हर साल आठ झिन, 10 झिन तोर असन गरीब व्यवसायी मन के मैं मदद करहूँ, ठीक है? धन्यवाद। हाँ, ले, ठीक है। ले चल, ठीक है, हाँ।